खारलाय ओमफ्राय दे आथार मारबेको हेल्प करो ओमफ्राय जोङो दा कानाडा डेन्स खालामनो नागिरदों आरोना ट्रेन्डिं थांनाय गानखौ बर' दख'नाजों मोसानो होनो नागिरदों बेयो जाहैबाय कानाडा लोगो जोंनि हायतो हायतो वाह पूजा किस चले करता है सीरिया के नाम सिरे आकी नी फीलिंग्स ಏನಾಗ್ತವೆ ಹೇಳಿ ಫೀಲಿಂಗ್ फुल ಖುಷಿ ಆಯ್ತೈತೆ ನನಗೆ ಜಬರ್ದಸ್ತಿ ಅನ್ನ लोगोफोर जोंहा लोगोनि न'आव फैबाय नै सफैबाय फाइनालि गरमाबो जाखाथारदों बेनो आरोना न'आ सिङाव एन्ट्रि माबा लाबोदोंमोन होबाय रम्या आखागे थांदिदो ओमफ्राय नैबे खाथियावनो दं आरोना सासे लोगोबाव चामो बा हाय हेलो नम वीडियो के हाय हेलो ಇಬ್ರು ಮಾಡು ನಾವು ವಿಡಿಯೋ ಮಾಡ್ತೀನಿ ಮಾಡ ಇಬ್ರು ಅಯ್ಯೋ ಮಾಡ್ತೀನಿ ಅಂದ್ಬಿಟ್ಟು ಆ ಕಡೆ ಹೋಗಂಗಿಲ್ಲ ಮಾಡೋ ಅಯ್ಯೋ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡೋ ಸೊಪ್ಪು ಇವತ್ತು ಚಿಕನ್ ಇಲ್ಲ ಗುರುವಾರ ಮಶುವ ಗಮಿ ಅಯ್ಯಪ್ಪ ಬಿಸಿಲು ನೋಡ ಇಷ್ಟೊಂದು ಅಲ್ವಾ ಬಿನ್ನ ಸಾಸಿಲಗು ನಿನಗೆ ತೆಗಿತೀನಿ ಯಾಕೆ ಬರೀ ಮುಖಾಗೆ ತೆಗಿತೀನಿ ಹಾಯ್ ಹೇಳು ಅಂತ ಹಾಯ್ ಸುಲಿರು ಹಾಯ್ ಹಾಯ್ जोङो बिनि हाबायाव थांदोंमोन जोङो बेनो जोंना लोगोआ रम्या गस्कारा निमगे गस्कारा tantido बे जाहैबाय बिफा नै ನೋಡಪ್ಪ ಏನು ಮಾಡ್ತಾ ಇದೀಯ ಅದೇ ಏನಿದು ನಿಂಬೆಹಣ್ಣು ಜ್ಯೂಸ್ ಲೇಬು ಜ್ಯೂಸ್ खालामगासिनो नै ಚೆನ್ನಾಗಿದೆಯಾ ಚೆನ್ನಾಗಿ ಕಾಣ್ತೀನಾ ಚೆನ್ನಾಗಿ ಆಡ್ತಾ ಇದ್ದೆ ನಿನಗೇನೆ ಮಾಡ್ತೀನಿ ಬರೀ ತಂದು टेस्टी sudah banedan जोंनि लोगोआ बानायदों आरोना निमबेन जुस जोंनि लोगोआ बानायदों जा टेस्टी जागोन आरोना ट्राइ करजा गोदै sweet ಐತೆ ಚೆನ್ನಾಗಿತ್ತಾ ಸಕ್ಕರೆ ಹಾಕಿದ್ದಲ್ಲ ಉಪ್ಪು ಹಾಕ್ಬಾರ್ದು ಅದಕ್ಕೆ ಯಾಕೆ ಬರೀ ಸಕ್ಕರೆ ನಿಂಬೆಹಣ್ಣು ಐಸ್ ನೀರು ಆಮೇಲೆ ಏಲಕ್ಕಾಯಿ ಐಸ್ ಇದೆಯಾ ನಕ್ಕಿತ್ರ ಸೋನಿಯಾ ಹೇರ್ ಕಟ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ತಿರ್ಗಾ ಬೆಳ್ತೈತೆ ಕಟ್ ಮಾಡಿಲ್ಲ कारेन्ट गैला नै लोगोफोर थावाबो सनिया नै दख'ना गानगासिनो सानजायाबो दख'ना गानगासिनो आरोना नै थाब गान दानिया नै लोगोखौ दख'ना गानहोबाय आरोना जोंनि लोगो कानाडा आरोना बेयो ओमफ्राय जों बेखौ दिनै दख'ना गानहोदों रिल्स बानायनो थाखाय बिसिनि गामियाव फैदों आरोना जोङो ओमफ्राय सनिया गानहोगासिनो दायो Haito. Haito. Wow, पूजा किस चले करता है इरो इरो सादर लागायबावदो वाव पूजा किस चले करता है इरो इरो ಈಗ ಕೂದಲು ಮಾಡೋ ನಂತರ खानायखौ माबाना होबाय नै सनिया जोंबायदि सुपारा सुपार वानगेरा ಚೆನ್ನಾಗೈತಲ್ಲ ಡ್ರೆಸ್ जा साइज होबाय साइज द बिना पिंक ಚೆನ್ನಾಗಿ ಕಾಣ್ತಾ ಇದೆ ಕಣ ಕಲರ್ ಚೆನ್ನಾಗಿ ಸ್ಮೈಲ್ ಅಲ್ಲ ಪಾಸ್ ಆ ಕಡೆ
जा गरमखा लोगोफोर लोगोफोर गासिबो देलाजोब्बाय बाबाया सिफुं लायदों खबाय दैसो दख'नायदों लोगोखौ ओमफ्राय जोङो दा कानाडा डेन्स खालामनो नागिरदों आरोना ट्रेन्डिं थांनाय गानखौ बर' दख'नाजों मोसानो होनो नागिरदों बेयो जाहैबाय कानाडा लोगो जोंनि हाय हेल' हाय जा माने दस्रा सिनारियाव फैबाय आरोना इलाय उर्बुट बंदिनी नाव आज तक ನಮ್ ಸೀರೆ ಹಾಕಿ ನಿಮ್ ಫೀಲಿಂಗ್ಸ್ ಏನಾಗ್ತಾವ ಹೇಳಿ ಫೀಲಿಂಗ್ ಫುಲ್ ಖುಷಿ ಆಯ್ತೈತಿ ನನ್ಗಂತ ಜಬರ್ದಸ್ತಿ ಅನ್ನೋ ಜಬರ್ದಸ್ತಿ ಕಾಣದ ಅಂಕಲ್ ಇದೇನಕ್ಕೆ ಪೈಪು ನೋಡ ಪೂಜಾ ಹೋಗ್ತಾ ಇರು ವಿಡಿಯೋ ತಾಕತ್ತಾವ ನನಗೆ माजुनी सफैबाय नै जोंहा सफैबाय नै लकेसनाव सफैबाय हाजो खाथिनो ಎಲ್ಲರೂ ಮಾಡಬೇಕು ಈ ತರ ನಾವು ಈಗ 3 ಜನ ಮಾಡಬೇಕು ಈಗ ಈ ತರ ಮಾಡೋ ವಾವ್ ಸೂಪರ್ ಸೂಪರ್ ಖರ್ಲೆ ಅಂಪ್ರಾಯ್ ದೇ ಆ ತರ ಮಾಡಬೇಕು ಹೇಳ್ಕೊಡು ಓ ಸೂಪರ್ ಸೂಪರ್ ಸಾಕು ಸ್ಟಾರ್ಟ್ ಬರುತ್ತೆ ಮತ್ತು ಆಕೆಗಳು ಅನ್ಸಿದ್ದು फोरोंग्राया जोंना माडो गासिबो सुटिंआ जाजोब्बाय फाइनालि फैनाय बेबो चेन्ज खालामबाय ड्रेसखौ चेन्ज ಮಾಡಿದ್ದಾರೆ ನಾವೀಗ ಮನೆಯಲ್ಲಿ ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದೀನಿ दायो फुजानि न'आव थांगासिनो हाय शूटिंग खतम नाव लास्ट ओमफ्राय दायो न'आव थांसै दायो नै गासिबो सुटिंखौ लाखांजोब्बाय ओमफ्राय दा जि थिखांफैदों अखा हासिगोन नालाय नै गामिया बेनो दा दिन्थिबावनांगौ बाय ಎಲ್ಲರೂ बाय ನೀವು दायो थांसिगोन न'आव गासिबो लाखांजोब्बाय थांसै आरोना न'आव Son.